प्रदेश के जाने माने संगीत शास्त्री दिवंगत मोहन राठौर के सुरता म अवइया 6 मई के रायपुर म होही संगीत के आयोजन। ये म दिव्यांग गायक मन ह घलो होही शामिल। रायपुर, छत्तीसगढ़ के जाने माने संगीतज्ञ, संगीत महर्षि स्वर्गीय पंडित मोहन भाई राठौड़ के सुरता ला तरोताजा रखे बर उनकर शिष्य मन एक संकल्प ले हें कि हर साल स्नातकोत्तर के संगीत के पढ़ाई करने वाला विद्यार्थी ला एक स्कॉलरशिप दे जाही, जेखर से ओकर पढ़ाई लिखाई में मदद हो सके। मोहन राठौड़ जी के निधन के पश्चात उनकर सुपुत्र जितेंद्र भाई राठौड़ और उनकर शिष्य कांतिलाल बरलोटा, अभिजीत जोशी, नीरजा चौहान, मऊ गुप्ता, मैत्री मजुमदार, सजला परमार, निशांत ठाकुर, शुभमय बनर्जी, शांतनु भट्टाचार्य, तेजस पटेल समेत दूसर विद्यार्थी मन मिलके एक संस्थान शुरू करे हें, जेकर नाम पंडित मोहन भाई राठौड़ संगीत सेवा संस्थान रखे गे हे। ए संस्थान के अध्यक्ष उनकर चिरंजीव, उनकर बेटा जितेंद्र राठौड़ ला बनाए गे हे। उहें शुभमय मुखर्जी ह सचिव के जिम्मेदारी निभावत हें। ये जम्मो पदाधिकारी मन बतइन कि गुरुजन के सुरता म अवइया 6 मई के रायपुर के वृंदावन हॉल म एक सुरांजलि कार्यक्रम के आयोजन करे जाही, जेमा पद्मश्री भारती बंधु, पद्मश्री मदन चौहान और जाने माने बांसुरी वादक कीर्ति व्यास शामिल रही। संगे संग गुरु जी के विद्यार्थी मन घलो अपन प्रस्तुति दे करके अपन गुरु के सुरता करही। आज हम जो उपस्थित हुए हैं, एक बहुत बड़ा महायज्ञ शुरू होने वाला है, जिसमें संगीत के स्कॉलरशिप, संगीत के कार्यक्रम, संगीत की सेवा, संगीत के आगे स्मारक, सब बनाई जाएंगी। तो आप लोगों से अनुरोध है कि आने वाले 6 तारीख को संगीत के बड़ा कार्यक्रम है, जिसमें आइए और इस कार्यक्रम को आगे बढ़ाइए। शास्त्रीय संगीत के साथ ही आज के समय का तालमेल बिठाने के लिए और प्रयास है कि लोगों को फिर से एक बार शास्त्रीय संगीत अपनी जड़ों से जुड़ने का अवसर मिले। इस हेतु प्रयास रहेगा हमारा कि विज्ञान और संगीत का तालमेल बिठाकर आगे इस कारवां को बढ़ाया जाए। उनकर कहना रहिस हे कि मोहन भाई राठौड़ के योगदान ला याद करे बर समय-समय म बड़े-बड़े किस्म के अइसने संगीत के आयोजन आगू भी होवत रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।